शिदातकोट शहर में तरक्याती कम न थियण खिलाफ सिंध तरक्की पसंद पार्टी तरफां बुख हड़ताल कई वई आहे। उन हवाले से अधिक तफसील मालूम करण लाइ राब्तो कयो आहे मेहरान टीवी जे रिपोर्टर ज़मीर खैल सां। जी ज़मीर, छा तफसील आहिनि? शिदातकोट में सिंध तरक्की पसंद पार्टी पारां ॿिए ॾींहुं बि शहर में तरक्याती कम मेरिट की बुनियाद ते न कराइण समेत शहर अंदर वधंदड़ गंदगी खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो करे बुख हड़ताल कई वई आहे। एहतजाज कंदड़नि इमदाद सूमरे, दाद खंड, रशीद मक्की ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में फोटू मोटू चौक ते पहुची एहतजाजी मुज़ाहिरो कंदे बुख हड़ताल कई आहे। उन मौके ते अॻवाननि मीडिया वारनि सां ॻाल्हाई इल्ज़ाम हयो त म्यूनिसिपल अमलदार शहर अंदर मेरिट से को भी कम कोन था कराइन, जॾहिं त माहवार ईंदड़ 1.5 खां 2 करोड़ रुपया जेका रक़म आहे उहे तरक्याती कम कराइण बदिरां ख़बर न आहे त काॾे करे छॾनि था ऐं शहर अंदर के बि तरक्याती कम नथा थियनि ऐं समूरो शहर जेको आहे गंद पेटी बणिजी वियो आहे। एसटीपी अॻवाननि घुर कई आहे त माहवार ईंदड़ करोड़े रुपया जेका रक़म आहे उन जी जांच कराए जेके तरक्याती कम आहिनि उहे मेरिट जी बुनियाद ते कराया वञनि त जेका शहरनि जी तकलीफ़ आहे उहा जीअं ख़तम थी सघे। जी नाइला ज़मीर, अभां जी मेहरबानी।